भइल एकरा के भौजी हमरा मार दियला का करी लागता भैया के बतावे के पड़ी का भइल भौजी के जा तनी भैया के पास भैया का भइल भौजी के का पता ना का हो गइल ओकरा के भौजी के 3 बार टुकली हां लेकिन एको बार ना के बोलत नहीं थे तो तोड़ा के भूले हम पानी लावे के तो तू इतना टाइम लगा देला का हम गइल रहनी हां भौजी के कहली लेकिन ना के वो हमरा बात सुनते नहीं थे काहे नहीं सुनता पता नहीं ये स्ट्रेस लागता लटकल उटकल एकदम कुछ बोलते नहीं थे हम जाल बच्चा बड़ी जोर से मार दिया तो गाल राम हो गइल हमार रे छोटा ई बताइए चली ना पहले पता नहीं का हो गई आज तक तोड़ा के कबू मार ले बाबू आज पता नहीं कैसे मार दिया देखिए का करत रही के तोरा बोले वाली घर जाए के लेल आई का कहत रह दुआ कि हमरा के मार ले बिया भाभी अरे बोलत काहे नहीं खूब अरे भैया बड़ी जोर से मार अरे चुप मुंह बंद कर तोरा के कबू नहीं के मार ले बात तो बोलत रह मार तोरा एकरा के मार ले तो बोलत काहे नहीं के ना बोलबू कटिया पे मार ले ऐसे काहे करो अरे बोलत नहीं के अरे मार ले मार तोरा के क्या हो लागत लग पकड़े ले बाकरा के ए चुप छोटा हिया काहे से भूत आवेला हो दिन में तो भूत के पूछ के आवेला ए का पूछता न तोरा के मार ले बार तू एकरा के अरे बोदत काहे ने कू हां बोदी अरे बोदत काहे ने करे हमरा के पूछ आवत काम दे तोरा काम सुनी ना पास वाला गांव में तांत्रिक बाबा बा एकरा के बोला के लेके आई अरे बाबा लोटन के बुके बोलावा त का हो गेल एकरा के अच्छा ठीक बा काहे ने के बोलत तारू चुप तोरा के भी खा जाएंगे हम कथी बोल कर रे हमरा का खबर का पूछी ना ए का हो गेल तोरा ए का हो गेल अरे बोलत नहीं थे कहत रे चुप हमरा के कबू इतना जोर से हमरा नहीं थे बोलत रही हमें इतना आंख दिखावा तरा इतना बड़ा बड़ा आंख करके दिखाते हमरा काय ना कहूं रे एकरा रे दादा रे का हो गेल रे तू जा के नीचे देखो धामी काका के देखे का भइल बोला के लेके आवे हेकरा अच्छा ठीक बा हम जातानी ए बोले ना का भइल तोहरा के ऐसे काहे करत रह तू हो ए अरे दादा अरे बड़ा जोर से मार ले अरे बाबला दर्द करत रहो तेरा ई कबू ना हमरा तरफ से देख ले दिया अरे बाप रे अरे जल्दी लेके आ रे अरे का बात पर तू काहे हमरा परेशान करे बने हमरा भोजन भूख लागल हम कब दोसरा जगह चल ना भाई बाबा तो चल अरे चलो हम देख के हमने कितनी खाई ना ऐसी बात चल कहां बाबू आइए तू बैठा परमान काका जी अरे पूछ ना का बात बा ओरो बात देखी में एकरा के बात हो गई ये उपेश देले बिया एकरा के चप्पलवा हमरा के निकाले तो ओरो बात देखी काका के एकरा अरे हम तो बड़ा ने हम सोइल बानी हम तो बहुत दूर जाता लेकिन हर रास्ते में भेटा गए चलो बाबा चलो ए काका हमर भाग ठीक बा रसम जो रवा मिल गेल रास्ता में कहीं रवा देखी एकरा के का हो गई केहू क्यों पेश देले बिया बड़ा जोर से थप्पड़ मार लगिया मेरे बेटिया का भइल बा तनी हाथ देखी अरे बड़ा कसवर लागल बा ई तो पहुंच गइल संजोग ठीक बा का लागल बा हम पछिया नहीं के घुमल पूर्वा चल एहे सही 5 गइला पछिया चलो है ई मौआ जीवन सा पछिया में बड़ा काम गड़बड़ होला चिपकला बाबा चिपकले बा है देखी अरे बड़ा कोस के लागल बा देखी ठीक होने भाई नहीं खे छोड़ो चला हम ठीक करो तनी अरे तहरा के तोरा तो घर के दवाल बान जी भगता नु बारे हां खेलो तोड़ा खेलो तहरा से खेला है हम तो खेला नहीं काली कमच्छा काली कंकाली कपाली महाकाली भद्र काली
हो के बा हो का भाई बता बा अरे का भाई देखता बानो अरे वो के हम गोर लगतानी खुश रहा ये बच्चा है सुना तनी है देखता हां बोला है का भाई भाई एकरा के का भाई बा चुड़ैल पकड़ ले दिया पूरा हां ए काका हमरा बहुत डर लागे दिया अरे तू का चुड़ैल पे अपना तो तुम्हें मालवा तो ही लगा चौके ना हिलो अब पहुंच जान तो सबटा ठीक हो जाने पैसा एकरा के का हो गेल हमरा भाई के अरे का दबाल खड़ा अरे हां दबाल खड़ा हो बाबा बोल लगा जल्दी बतावा चला अरे तनी डंडावा पकड़ावा ना चाली पकड़ावा डंडावा ली बाबा रवा नीक से देखी बाबा बढ़िया से का देखी जल्दी बोला अरे बड़ा कौन के लागल भाई चुड़ैल जल्दी बोला ठीक होई कि ना हो देवता सुन बात ठीक होई कि ना होई ए देवता बोला तू अपन स्थान पकड़ा हमर देवी देवता के सब भूल गए बुझला सब आ गए हमरा पीठ पर देखो है खड़ा बा सब आर बा बुझला हमरा दिखा बोल जय गंगा जय विष ए बाबा गोर लगतानी हे अनहेर माट का जवाब पड़ता है बाप रे बाप कौना माट के केहू के दूध वूध नहीं के होई त बोला वो दूध हो जाए जब होई तो बता दे पहले हमरा भरिया के तो ठीक कर दी अच्छा ठीक बोल जय गंगा ये ना केला कोई का करो जय विष तूने बुझा अच्छा आप अपना दे बच्चे ले ले ये बात की बात करिए एकरा छोड़बे कि ना छोड़बे तू बोल छोड़बे कि ना छोड़बे बोल एकरा छोड़बे कि ना छोड़बे एगो बोलाई एकरा बढ़िया से का बोलाई काका गाड़ी छोड़बे कि ना छोड़बे हाय देख जनता बात खींच नहीं होता तारा मजा आ जाए एक घंटा में ठीक हो जाए छोड़बे कि ना छोड़बे तो तारा में क्यों बोला पिया अरे बोली गाड़ी ना छोड़बे अरे एकरा तो बोल जय गंगा जय रकत माला के जवाब पड़ी अरे बाप रे बाप भैया की बोले रकत माला दिया हो रकत माला दिया गोर लगता नहीं है खुश रहा एकरे लेके हम जा कहां ए काका हमरा एक गो मेहरा रुपया लेके चला गए तो हम कहां रहबो मार बेटा रे अगला कार लेके कार निकल के देबो हां एकरा लेके ना जाए ये कौन कार निकल लेबा हम समझ लिया एकरा हम चाप चढ़ है अच्छा ऐसे ना छोड़ी हमसा ए काका हम समझ ली कि हमरा तो हमरा मेहरा रुपया लेके चल दे हम कैसे रहो भैया तू तो समझते नहीं के बाबा कभी बोल रहल बड़े अच्छा मतलब जो लागल भी आते पर लेके जाइए ओकरे लेके जाई ए देखा ये खूब छाती हमसा देखो देखो world of spirits, ghosts of देखो demons and banshees and apparitions ये from the भाग गया pit of darkness. भैया हम डर जाई बाबा ने क्या डर जाई एकरा चाप चढ़ाबो एकरा कर के अरे कर जाने ला कि ना लेके हम जाने ला बाबा एकरा जितना पेट में बानी सब लेके हम खींच के भाग जाए जेबे किनारे ना जाए ना जेबे ना जाए तारा बाप के जाए के बाद ना जाए ना जेबे तू ये मेरी जाए के बाद ना जेबे ना बोल जाएगा चाइनीज गोरैया का आकर डोल रहल बा अरे बाप रे बाप पसंद डोल रहल बा अरे एकरा हम चाप चढ़ा के ले जाए ले जाई ले जाए बाबा ले जाए ना जाबे तू
इतना दर्द करो तोरा बड़ा जोर से तू मार ले बिया हमरा का पता रहलो हमरा थोड़ी पता रहलो हम लोगों पर कैसे हाथ उठाई वही तो हम कहता रहो एकरा